सब कुछ मैं बना दिए हूँ, है ना? भूख लगही त निकाल के खा लेबे, ठीक है? अब मैं खेत डहर जात हूँ जी। पिछले साल तो मस्त दुनों कोई कमावत रहे हन, लेकिन ए साल तोर हाथ में लाग दिए तो तैं घरे में रही, है ना? मैं जात हूँ खेत डहर, तैं अपन ध्यान रखबे, दवाई ववाई मन ला खा लेबे, ठीक है? भूख लगही त खाना निकाल के खा लेबे, अगोरत मत रहिबे, आही त खाहूँ कहिके। जानथस तो खेत के कारोबार कतका टाइम लगही, है ना? हाँ, हाँ। हाँ, चल, मैं जात हूँ, इससे भी टाइम हो गए, सब कोई निकल गए। जात हूँ ना जी। हाँ। ए, सुन तो जी। हाँ जी। एक लोटा पानी ला तो पिए के। हाँ। हाँ। ये ले। कस जी, हाँ, एक सब झन खेत खार जात हवय। अउ तैं घर में घुसरे हस, हमरो खेत खार ला बढ़िया से देख लेते, कइसन हे, पानी हे ते नहीं हे, मुही पार ला देख लेते। सही बात ला कहत हस वो। अब पानी गिरे बर तो लगातार आजेच एक कन थोड़ा से बिहान करे हे। अब पानी तो भाई एक हफ्ता हो गए लगातार, अउ धान ला बोआ हूँ जब से मैं एक खेती नहीं गए हूँ, है ना? त ऐसे करतन, चल ना दुनों झन भी चल देबो। मैं ह नहीं जाऊँ जी, देखत कभी खाना बनाहा, झाड़ू लगाहा, बर्तन उर्तन धोहा, अभी कुछ बुता होय नहीं है। काल ले दुनों झन जाबो, ते आज पहले देख के आ जा। खेत ला देख के आ जात हूँ ना। हाँ। हाँ, हाँ। ते रांध गढ़ ले, ते घर में रहे रह, मैं कन खेत खार ला देख के आत हूँ। हाँ। ठीक है जी। ये सुन ना, कुदरी कते करे वो? कुदरी है? ओती माढ़े दुआरी में। ले मैं जात हूँ, ते रांध गढ़ ले आए। हाँ। हाँ, वो खेत ला देख सुन के आत है। हाँ। हाँ, हाँ। अरे दादा रे, एक ठन धान के बाती तक नहीं दिखाई देत हे गा। या पानी कारण आय खेत ह लबालब, लबालब भर गे हे। ये का करे जाए यार, साले धान ह सफक सफक सड़ जही। अउ इकर खेत में तो कोई आत जात नहीं है, इकरे खेत में पानी ल कोई जगह फोड़ देथों, तान मोर धान ह भक भक ले मस्त सफा दिखी। कोई तो आवत तो नहीं है ना। एकर साले मुही कते कर हे, दिखत नहीं है। चल तो एकर मुही कान ला देख लेथों। अच्छा, कोई दिखत तो नहीं है ना? ये साले मोर धान के साले लुटिया डूब जाही। तेकर ले पानी इकरे धान करदा देथों। बनेच करदा देथों। ये देख, पानी भगा जही। चले जाए अब। हाँ, अब एक आध दिन देखे सुने बर आ जाहूँ खेत। चल, चलना चाहिए। मर जा कुछ रोगहा, एक नंबर चैन देखना है बियर्रा। जात हूँ, देखत हूँ, कहूँ खेत के कुछ करामात करे होही ना, त एला तो ना आज घर भीतर जाके रापा म खपत हूँ बियर्रा ला। कुछ हो गया। तो नब्बे नहीं करी कांदी। हाँ, ए दादा, पानी ह तो कल एकदम थोकिच कन बस रहिस, आज कइसे एकदम गोड़ के डुबाव पानी होगे। अउ पानी ह राते कन बस गिरे थोड़कन, समझ म नइ आत, ओते कन पानी कहाँ भर गे मोर खेत म। अइसना म तो गए मोर भट्ठा बैठ जाही। जा तो देखव दोती बर कहूँ। ये दादा, मोर पार ला फोड़ दे। जरूर रोगहा बेर्रा ढोल ढोले छ होही। रोगहा ह मोर देखती म नइ फोड़िस, नइ तो आज तो अइसना कचार कचार के मारे रहितेंव रोगहा ला, इही खेत म गड़िया दे रहितेंव बेर्रा ला। रुक जाओ, ओखर घर में जाके ना ओला चुंगिया चुंगिया के मारहा बेर्रा के। हाँ, अपन ला बने सुखवा कर डरे हे, हमर घर पूरा पानी भर दिया बेर्रा। हाँ, एतका मेहनत कर करके पार ला एतका मस्त बना रहे हो, रोगहा देख मर्रा के आँखी में गड़ गे बेर्रा के रे, का बताऊं। जहाँ ओकर घर हे, ओला बद्दी दिए ला। ओकर डौकी होही ना, त ओहू ला हलाहा, ओहू कम नहीं हे। नकछड़ी हा। एक तो एक तन के आदमी कति कति ल देखी, तेन म रोगहा देख मर्रा मन ला देखे नहीं जाए हमर सफलता। रोगहा कहाँ के भड्डू। रोगहा मन हा, भड़ुआ मन हा मर गे, हमर खेत के पार ला फोड़ दिस। अउ कालेच बो के आ रहे धान ला पूरा सफा सर गे, हाँ? माड़ी के आत ले पानी भर गे मोर खेत म। कोन देखमरा देखमरी हवय तेन मन हा हमर खेत ला देखे नइ सकत हे, हाँ? जरजरात हे, जलन के मारे मरत हवय देखमरा मन हा। कहाँ के रोगहा भड़ुआ, कहाँ कहाँ ले आ जाय रहिथे हमरे गाँव म आके, हमरे गाँव म बस के, अउ हमरे खेत म पानी ल पूरा फोड़ दिस ददा। अइसन हा देखमरा, मैं जेन दिन अगर ओला देखा मोर खेत ला कुछु करत, ओ दिन अतका गड़िया गड़िया के मारहा ना ओ आदमी ला, अतका मारहा कि ना मरिच जाए, ओही खेत म गड़िया दहा मैं सीधा। हैं? अउ का समझथे अपन आप ला, का समझथे मन, हैं? कि यही बस मन मेहनत करथे, हैं? मैं एक तन के इंसान अतका मेहनत करत हव अपन खेत बर, अउ आहे देखमरा हा कहाँ के, अब फोड़ देथे पार ला। रोगहा, एखर चुर्री उतर जतिस रे, रोगहा के रे, अउ एखर खटियाव ह रेंग जतिस बेर्रा भड़ुआ के रे। झांक झांक के देखत भड्डू हा। जात हव अपन घर वाले जाके बताहूं, खरखटिया रेंगा है तुरंते। हैं? का समझे हे? अकेला औरत समझ के कमजोर समझ लिए हे मोला? हैं? अपन घर वाले लेके आहा। ए जी। धान ह बने बने हवय। हैं? धान ह। का ह बने बने रही जी? हाँ, एती बर तो रोगहा देखमरा मन के मारे पूरा का बताऊं मैं तो, मोर तो दिमाग के झांझ खराब होगे। कइसे? का होगे? ओ रोगहा ढोल ढोल हवय नहीं? हाँ। हैं? कल कतका बढ़िया हमर खेत ह सुक्खा रहिसे, काले छींच के आए हंव, हैं, धान ला। अउ आज रोगहा ह पार ला फोड़ दिस जी, पूरा पानी हमर खेत म आ गे, हैं? अउ ओखर खेत ह मस्त सुक्खा होगे पटपट ले। अतका देखमरा हे ना रोगहा ह, का बताऊं। अउ ओखर घर में जाके ओला गारी देत रहेंव, रोगहा, बेर्रा, भड़ुआ, तोर खटिया ल रेंगाव, तोर चुरी उतर जवय, एक से एक से। लेकिन रोगहा कट खाए चुपचाप हाथ गोड़ ल धोत हे, अइसे देखा झांक झांक के, चीट पोट नइ करिस रोगहा ह, डर के मारे। अगर चीट पोट कहूं एक शब्द भी बोल देतिस ना, नइ आज रापा म ओला चान दिए रहितेंव त मोरो नाम मोहनी नहीं। रोगहा का बताऊं। तो वो तलवार हे तेकर लेके आ तो। काला? तलवार हे तेकर लेके आ ना, ते हम ओकर बूता के बनात हंव। तलवार ला तो धार करवा दे हंव जी, कहाँ लेके आहा तलवार ला? सुन ना, आज मैं ओकर निपटा के रही हंव। अरे, अरे, कहाँ जाथस जी? कहाँ जाथस तैं? ए, ढोल ढोल काटहूं मैं आज। का करबे? ढोल ढोल काटहूं। कहूँ हाँ जी, हाथ पैर में दम नहीं, हम किसी से कम नहीं। अरे, तैं टेंशन मत ले, तैं बइठ। ओ ढोल ढोल बर तो रोगहा बर मैं अकेला काफी हूँ। बइठ जा तैं, टेंशन मत ले तैं। मैं ओला निपटा के आत हंव, ओकर सब मजा ला बता के आत हंव मैं। तैं ह ना, ओकर घर भीतर जाके ओकर समझा, अउ नइ मानही तो फेर रिपोर्ट कर। तैं ह टेंशन मत ले जी, ओकर घर भीतर जाके ओला मैं समझाहूं नहीं प्यार से, ओकर दुन्नो कोई के डौकी डौका ना मजा बता के आहूं, अउ ज्यादा अपील करही ना तो रिपोर्ट तको करहूं। तैं बस शांत बइठे रह चुपचाप, अब मैं आत हंव। ये सूरज जी, अरे पगली सोसाइटी खुल गे हे। हाँ। तेकर अउ खातू आ हे, खाद हे वो, हाँ, है ना? हाँ। त चार बोरा यूरिया ले लेबो, अउ दू बोरा डीपी ले लेबो, अउ पानी वानी भर गे, बढ़िया धान मन निकल जाही काली में, कल परसों छीत के आ जाबो। ठीक हे ना जी। चल, वो हो लाबे। हाँ। हाँ, ये दे आते हे रद्दे म। अब बतात हे, मतलब इहीच मेर बेइज्जती करहूं पूरा मोहल्ला के सामने म रोगहा के। कहाँ जात हस रोगहा? हम सोसाइटी जात हन खातू बर। खातू बर जात हस रोगहा नहीं तो? अरे! ते मोर डौका ल गारी देथस रोगहा। शांत रही अभी। ते शांत रह, छोटे जो हो गे। अरे! बता कैसे? का होगे, का होगे? मोर खेत के धान ला तहस नहस करके अपन खेत म से खातू लिया जात हस। रोगहा बेर्रा। ए, देखेस का? देखेस का? मैं देखे हंव, अपन आँखी से देखे हंव रे रोगहा। देख, गाली देख, उल्टा सीधा गाली देख, देख, गाली भी रोगहा। रोगहा। देख, गाली भी मोर डौका ला, तो पूरा माथे। नत्ती। ते नत्ती। तो खुद समझ गया। ते खुद समझ गया। बड़ा डौका के गाली देबे। तो डौका तो फिर से एकदम से गाली देबे मोला। ए, रुक जा, ए, रुक। ए, रुक। ते देखेस का? ते फोड़ा देखेस का? हाँ, मैं फोड़ा देखे हंव। रोगहा, सब झन तो बने अपन अपन खेत से मतलब गांव में कोई कदर नहीं है, कोई छोटे बड़े के रोगहा भड़वा कीरा के गाली देत हे। छोटे कोई बड़े, कुछ तो मोर का चीज के गरज हे त मैं मुड़ी ढाकंव, नहीं मोर जेठ हे ना देवर हे ना मेन चीज, एक डौका ना, एला चना झाड़ में चढ़ा डाले, एक डौका। ए, डौका पूरी साल में छोड़ी। सुन ना, एक डौका, तो डौका तोला काबू में नहीं रखे, वाह। ये रोगहा त ए, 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 अरे चुप, चुप। अरे रुक तो। काबू में नहीं रखे। समझ गे? हमर बाई ल हम ना, हमर बाई ल हम काबू में रखे हैं। समझ गे? दिक्कत होथे रे, तोर खटिया रेंगाव, तोला का दिक्कत हो? तोला काबू में नहीं रखे है। ए, चुप। तोला काबू में नहीं रखे, हम हमर बाई ल काबू में रखे हैं। समझ गेस ना? काबू में रखे हस ना? अरे, का काबू में रखे किथस? हम रात में सुतथन नहीं, त सबेरे होथे, त हमला चाय लाके उठाथे। जे दिन चाय लाके नहीं उठाए नहीं, ओ दिन हमू हा ओकर लुगरा छाया वगैरह वगैरह धोन नहीं, समझे? वाह, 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 क्या काबू में रखे हस तें? हाँ। डौकी के गुलाम, ओकर छाया उधर धोबे का? कैसे बोल दिया, कैसे बोल दिया, डौका, डौका। अपन मुंह से बोले, अपन मुंह से बोले। अरे! जैसा बोलते हो, वैसे छोटे बड़े। डौकी के गुलाम हवे, गुलाम। अरे चल, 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 चल। अरे चल। तोला तो हम रिपोर्ट करवाहा रे, रोगहा ढोल ढोल, तोर सब मजा ल बताहा, देख लेबे।